लिपस्टिक आपके स्कूल के कार्यक्रम खातिर आई है। कार्यक्रम खत्म होके के बाद बच्चा लिपस्टिक कहाँ गई? एगो लिपस्टिक अपने पास रखल बानी, अब बाकी लिपस्टिक लड़कियां लेकर चल गई सन नित संग। लेकिन गुरुजी, ये लिपस्टिक और आप? अरे सुंदरी, नीत और सांग में जब पुरुष नारी के चरित्र अपनावेला तो 16 श्रृंगार रचावे का पड़ेला। एगो लिपस्टिक थोड़े होला। महावर बा, मेहंदी बा, काजरो लगावे का पड़ेला। गुरुजी एक बात बताएं, आप जैसन कौनो और पुरुष के जानेला जौन स्त्री के स्वांग रचावेला? हमरा नजर में तक केहू नहीं खे। अगर आपके पता चले तो हमरा के तुरंत बताएं। अच्छा ठीक बा मास्टर साहब।